अभी हम लोग कमलेश भैया जी के लिए ये सरप्राइज लेके आए हैं। ये आर्टिस्ट आ रहे हैं जी। ये कमलेश भैया का घर है और घर के सामने में स्कूल और इधर ये घर। अभी जा रहे हैं हम लोग ये घर के सामने। ये ऊपर देखिए, कुछ चित्र बना हुआ है, बहुत अच्छा। अमलेश भैया बनाए हैं इसको। और चलो चलते हैं अंदर। ओ, इधर। हम अमलेश भाई बर एक छोटे से गिफ्ट लाए। चल भैया। चलो भैया, खोला हाँ, तो भैया बनाए हैं बागबाहरा से। बहुत बहुत धन्यवाद भैया ला कि का गिफ्ट करत हे मोला। जिंदगी के अनमोल तोहफा हरे मोर बर। देख ले भैया खोल के। अरे दाद रे, पहली बार अमलेश नागेश देखाथे आगे। वो भी फोटो में। वो भी फोटो में। हाँ, तो बहुत ही बेहतरीन गिफ्ट दे भैया, मोर पेंटिंग बना के। मैं पेंटिंग के बहुत ज्यादा शौकीन हूँ, अतना पन तो नहीं आए, लेकिन बहुत बहुत धन्यवाद भाई। और भाई मन हमारे साथ में, वो मन बहुत बहुत धन्यवाद। तो मोर भाई बहुत सुंदर गिफ्ट दे हे मोला, मोरे पेंटिंग बना के बहुत सुंदर लगे हे। द्रोण भाई ला बहुत बहुत धन्यवाद और भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद, अतना सुंदर और अतना बेहतरीन गिफ्ट बर। और भैया आहे बागबाहरा। भैया है बागबाहरा से। और भैया के एक ठो आर्ट चैनल हवे, जेकर नाम कृष्णा आर्ट यूट्यूब चैनल, जेमे बहुत ही बेहतरीन, एकर से भी बेहतरीन बेहतरीन आर्ट करके वहाँ डाले गए हैं। तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दो। और हमर क्षेत्र का आदमी हरे तो अतना सुंदर कला प्रदर्शन करत हे, तो ओला बिल्कुल सपोर्ट करो और बिल्कुल ओकर वीडियो ला शेयर करो, ताकि सब कोई देख सके एकर वीडियो ला। कैसे भाई? और चैनल के नाम है कृष्णा आर्ट, है ना? कृष्णा आर्ट। और कुछ महाकुंभ। बोलना है? और भैया से मिले हमला आज बहुत अच्छा लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद, इतना बेहतरीन तो खबर है। बिल्कुल। खड़ा होता। हमारा पीछे।